झमकावला से होई, झमकावला से होई। अरे यार बाप रे बाप, हमें तो ताकत। मुखिया जी प्रणाम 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 प्रणाम। का हाल बा? वाह हाल तो अरे आई रहनी है दोपहरवा में ना लौकला हो है ना लौकला कहीं गई रह का गए ने सिनेमा देखे, फिल्म देखे गई रह फिल्म देखे गए रहनी अब तू आए फिल्म एगो भगवान के फिल्म हमरा से ना छूटेला, बढ़िया सिनेमा हमरा से छूट नहीं सके। तो भगवान के कौन लागल बा हो? भगवान के फिल्म लागल नहीं खे? कौन भगवान के फिल्म लागल है गंगा माई वाले फिल्म, जय गंगा माँ जय गंगा माँ, झमकावला से होई। अच्छा गंगा जी हर हर गंगे। हाँ हर हर गंगे माता। हाँ गंगा मैया लगा। बाप रे बाप सिनेमा तो बाबू बाप रे, सिनेमा तो बाप रे बाप, हर हर गंगे। हाँ सिनेमा देखनी है। अच्छा सिनेमा में देखनी कि बाप रे बाप ऐसा आज ले ना देखौलस। हाँ अपना भोजपुरी भाषा में हाँ ऐसा आज ले कोनो सिनेमा ना बनल। का देखले बाबू? जाके आ नदी में घुस के हाँ आ मगर मछ के, हाँ मगर ना होला? हाँ मगर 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 हैं? हाँ सुरसा के का काला मगर। अच्छा घड़ियार घड़ियार। हाँ घड़ियार के हाँ उस साथ जब बाप रे बाप हाँ जाके आ खेसारी लाल आ ओजिया जाके मगर के उठा के आ कान्हा पर। एक मिनट हाँ हर हर गंगे देखे गई रहा गए रहनी जय गंगा माता। आ में खेसारी लाल मगरमच्छ के उठैले रहा मगर के उठा के एक कान्हा पर। मगर सारे कहता है कि हेलो हमरा के छेड़ दी कहलस के तू हेलो। अरे वो खेसारी लाल के फिल्म ना हो। कौन? खेसारी लाल के फिल्म आइल बा संघर्ष 2। संघर्ष वाला तो जाके परसों में देखनी। हाँ तो संघर्ष 2 है खेसारी लाल के। संघर्ष वाला जाके संघर्ष फिल्म हाँ। वो हम देखनी में पवन सिंह हीरो रहे। सुना पवन सिंह में नू बनल बाड़े बाप रे बाप, हाथ जब देखावत नू तो हाथ ना मोट मोट के हाथ हैं। उ खेसारी लाल हुआ हैं? उ खेसारी लाल हुआ जो संघर्ष 2 में है ना मोट मोट हाथ। हाँ। अब बूढ़ खानी बाल बनल बाड़े बुजुर्ग बन के उ और बूढ़। बड़का हथियार लेके मुंह में सिगरेट लेके जो है मारता है धक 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 धक। अच्छा अब धुआं छोड़ता है। हाँ। हैं? नया हथियार लेके बंदूकिया से मारता रहे। अब बंदूकिया से मारते रहे। वो खेसारी लाल यादव हुआ। और जौन बुढ़ऊ। हाँ बुढ़ऊ ना ओमे के हीरो। अच्छा मैं हीरो। हाँ आ जौन पवन सिंह हर हर गंगे में जौन घड़ियार ले ले बड़े। अच्छा वो पवन सिंह हुआ। वो पवन सिंह के फिल्म हर हर गंगे। आ संघर्ष 2 हवे खेसारी लाल के। बुढ़ऊ ना बुढ़ऊ का गेटअप देखा जानत परसों में संघर्ष देखनी है। संघर्ष में ऊ जौन बाटे ऊ धक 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 पवन सिंह जौन चलावत रहे ऊपर से वो में तो बाप रे बाप सीन देखौले बा। हीरोइन तो जब गाछ पर से कूदल ही है मोनालिसा बुझला। संघर्ष 2 में मोनालिसा है मोनालिसा वो फिल्म रहला। अरे मोनालिसा ना हियो मेघाश्री हियो साउथ के बहुत टॉप हीरोइन हियो। वो मोनालिसा नहीं है मेघाश्री हियो। पवन कौन के है? पवन सिंह ना रहले हैं। संघर्ष 2 फिल्म रिलीज भइल बा। खूब निमन फिल्म बा। हाँ। पटनो में लागल बा। अच्छा। बिहारो में लागल बा। हाँ। हर जगह खूब ठाका ठक चलता। हाँ। उ खेसारी लाल में हीरो बाड़े। अच्छा। आ उ जोन गछिया पे से कूदल नु। हाँ मोनालिसा। अरे मोनालिसा ना के रहा मेघाश्री हीरोइन हियो। ओमे के। हाँ मेघाश्री। अच्छा आई गंगा माता वाला में से हर हर गंगे में उ पवन सिंह हीरो। अच्छा वो हर हर गंगे में जौन है उठौले बड़े मछरिया मछरी ना अच्छा, मगरमच्छ। मगरमच्छ। हाँ मगरमच्छ। हाँ। मगरमच्छवा जब उठौले बड़े पवन सिंह। पवन सिंह हुआ। बाप रे बाप हईसे कोइले बा है। हाँ खा पी के देह बनौले बापा। हईसे पूरा छाती एकदम हाँ। लौकता। और वो जे हीरोइन आवतिया हाँ। मगरमच्छ दांत चियरले बड़े कहतर कि हाल हमरे छोड़ ना दी कहता ते है कहता हते हते सीना रखले बा कहता कि हेलो कायदा में रहो झमकावला से होई। अरे झमकावला से होई। और मछरी का कलश मगरमच्छ के मगरमच्छ के पवन सिंह काहे कोई के झमकावला से होई? तो कहा कहता वो गाना हो। है वो गाना। अच्छा वो गाना वही में बा। हाँ। अच्छा वो हम जन निकलने मगरमच्छवा के कहता है नु। आ सुना ना अब फिल्म बहुत बढ़िया फिल्म। हम तो जब बैठनी नु हॉल में बैठनी तो बाप रे बाप पैसा मुठा के मुठा फेंकस कहाँ ए हौलवा में। तो हमरा मन कैलस नु कि साला जितना के टिकट कटौले बा नु पैसा बटोर लियो जैसे सब उठा ली जाके। प्यार हो।
हैं प्यार हो, पैसा लुटावले सब में प्यार हो। कलाकार के फिल्म निमन बात लोग पैसा फेंकत पैसा फेंकत है। हाँ। हाँ लेकिन वो मोनालिसा वाला जो सीन रहे नु वो ऊपर तो हमार जान चला हमरा मन कैलस नु कि तनी ऊपर रही सीटवा नु तो कूद जैती के भी। मोनालिसा नानो ये मेगा सीरियल छोड़ो, और का देखलो संघर्ष- और में के रहे हैं संघर्ष में संघर्ष 2 संघर्ष 2 हाँ हैं वो फिल्म वो जन बुढ़ऊ बाड़े बुढ़ऊ नाव खेसारी लाल यादव। खेसारी लाल जी हाँ, हैं हाँ। खेसारी लाल यादव हाँ। और तो हीरो हमें हाँ हीरो हम। अच्छा लेकिन बाबू तो बाप रे बाप बंदूक तो चलावता हाँ बहुत अरे हैं? तब हमरा तो बुझाइल कि सामने हम पड़त नहीं तो कहीं हमारा मत लाग जाओ। अरे तो वो सिनेमा हॉल से क्यों गोली आई वो पर्दा पर नु बा पर्दा पर बैठे हाँ। हाँ लेकिन बंदूकिया मान लो गोलियां छूटता तो वो थोड़े जानता कि हम सिनेमा में बनी कि पर्दा पर बनी। अरे बाप ओरिजिनल बंदूक थोड़े छूटता, हमें ओरिजिनल बंदूक नहीं का छूटत वो पर्दा पर चलाओ तरह तहरा थोड़े गोली लग तो गई। पर्दा पर चलाओ लेता पर्दा में आग काहे न लागल पर्दा पर आग काहे न लागल हैं एकरा मतलब कि झूठो के चलाओ तरले झूठो के ना चलाओ तरह सचो के वो फिल्म हो, अच्छा फिल्म हो। हाँ। फिल्म में हथियार चलावल जाला, आग लगावल जाला, उ ओजी दरुगा लौ कियो लेकिन उ हो ना। अच्छा हाँ हाँ तो खेसारी लालो में से कहले हमरा लिंक हाँ। कैसे लौकी खेसारी लालो में से कहले हमरा के हम्म। कि हेलो फेकू बाबा हम कहनी हाँ हाँ हम देखत नहीं अरे वो खेसारी लाल उन फिल्म में से ना कहले, ता वो प्रचार करे घूमत रहले हैं तो उहे ओरिजिनल में आके रउआ से बात कइले होई है, अपन फिल्म के प्रचार कइले हैं अच्छा घूम घूम के हीरोइन के लेके। ओ अच्छा हाँ तो पर्दवा लगे खड़ा होके और यही से फेकू बाबा कहले होई है। अच्छा आ पवन सिंह आई रहे तौन पवन सिंह फिल्म में आई रहले फिल्म में हाँ। जब अथिया मछरिया उठौले नु बड़का मछरी ना हो मगरमच्छ। मगरमच्छ हाँ। तो मगरमच्छवा उठौले नु हाँ। तो हमरा बुझाइल कि कहीं ओकर कांटवा गड़ी का रे भाई अरे वो हैं? काट ना होला और केकरा को मैं देखला ओमे हम फिर देखनी है ठीक है केकरा एगो रहले औ कौन हीरो रहली हीरो रहली मधुबाला मधुबाला रहली कि अरे के रहे हीरो रहली केंगो लेडीज हीरो केंगो हो जाई हीरोइन हीरोइन रहली हीरोइन रहली हाँ। हीरोइन हऊ जौन मौसी 16 में मौसी बनल रहली हैं 16 में जौन मौसी बनल रहली अरे 16 में मौसी बन रही तो मर गईल अब नहीं की वो कहाँ बड़ी ओमे ना रहली तब दोसर सिनेमा देख ले खब हम हैं? तारा इतनो ना पता चलेला तू दिमाग खा गइल हम तर शाम क्या कम फंस गई नहीं। खेसारी लाल जी के नु घर आरा के कर घर है आरा पवन सिंह के घर हो। हऊ रसूलपुर हऊ जौन बाड़े एक जना पवन सिंह रसूलपुर जंकर घर अरे पवन सिंह रसूलपुर नहीं कर, पवन सिंह खेसारी लाल बाड़े। पवन सिंह खेसारी लाल हवे पवन सिंह खेसारी लाल ना हुआ ता रसूलपुर में घर खेसारी लाल के बा, अच्छा आरा में पवन सिंह के। अच्छा ये तो हमरा दिक्कत ने दिक्कत रहला तारा के दिमाग खोइला हैं? पैसा हमार लागल बस सारे दिमाग तो हार जाता ए उतना देर देख के हम आइल बनी साले 5 घंटा के सिनेमा 5 घंटा में दोनों देख लेनी आए आफत भइल बैठे हम जाए देख बे फिर देखब दोनों सिनेमा देखब बाप रे बाप मगर मस्त जब उठौला सता हमरे बुझाई लेके घरे आई लेकिन घरे ना आइल हम देखते रह गए कि रोड में कहीं मिलो खैर कोनो बात ना जय भगवान ऐसा ही सिनेमा बनावत रह लोग आ हम जब ले जिंदा बन तब ले देखत रहे खाली हम तन चिन्हे में देरी बा कि कौना के नाम का हो कोनो बात ना लेकिन तू साले ई बहुत खतरा भाई नहीं के बताओ थी। नमस्कार दोस्तों, मैं आपका दोस्त वीआईपी विजेंद्र सिंह, हमरा संगे बानी आनंद मोहन पांडे मामा जी और रौरा देख रहल बानी आनंद मोहन ऑफिशियल यूट्यूब चैनल। जी तो ई वीडियो कैसन लागल है रौरा लोग कमेंट करके बताई, हम मामा कुछ बोले। और हम ही कह रहल बानी कि खूब एकदम मेला देखत रही, आनंद लेत रही मेला के, और साथ में रुआ घरे जाके फिर वीडियो के भी आनंद ली और खूब हंसी खूब खुशी मनाई और जन बात दशहरा के आनंद ली, सब मेला के आनंद ली, पर्व त्योहार आओ तो ओकर आनंद ली और आशीर्वाद दी। चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब करी कि तुरंत एजा से छूटो आ 1 सेकेंड में रुआ पॉकेट में पहुंच जाओ। आप सभी के आज दशहरा के बहुत बहुत शुभकामना। हंसत रही, मुस्कुरात रही, वीडियो देखत रही और जय भोजपुरी बोलत रही। जी धन्यवाद।